आदमी ला कुछु चिंता फिकर नहीं हे, कुछ नहीं। कहाँ गे हे? रात दिन दारू पियई, रात दिन। का बताओं इंसान ला मैं गा? हैं? कुछ के टेंशन नहीं हे, कोई चिंता फिकर नहीं हे, बस दारू पी अउ पड़े रही। का बताओं एला मैं? आही त ना बता। चल यार, घर डहन चलना चाहिए। आज तो दिमाग खराब हो गे हे आज। साले ला मैं अतिक रात दिन खेत खार ला कमाथों, बाई ल पइसा मांगथों, त मोर खर्चा पानी न पिए खाए बर दे, न कहीं बर दे, न कुछु बर दे, हैं? अउ उल्टा मोला झगरा लड़थे। आज कोई झगरा लड़िस अउ मोला कोई पिए बर पइसा नहीं दिस, त माँ कसम, आज तो ना दू चार लौकलकी हकनाक रहूं। चल, चलना चाहिए। अरे बाई, ये अभी तोर दुआर आंगन बहारत हस? तोरे आए टाइम हे? अरे दादा, खेत खार गे रहेंव, टाइम बेटाइम हो जाथे। आय, अभी ते डौकी प्राणी आस, या 1-1:30 बज गे हे, अभी ते झाड़ू पोछा करत हस, त भात साग ला कब रांधबे रे? त फेर दारू पी के आए हस? कोन हे? अबे दारू नहीं पिए हों, मोला दारू पिए बर पइसा दे। वो तो तोर चेहरा दिखत हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ? कमाता हूँ, किसके लिए कमाता हूँ? अति कमात हस। अरे! दिखबे करत हे, बहुत कमात हस। ये बता, तोरे कमाई में घर चलथे का? मोर कमाई में घर चलथे? मोला पिए बर पइसा दे नहीं त आज। त तैं कमात हस, ठीक हे, मानत हों कमात हस, सबला तोड़वा देत हस तोर दारू में। त काकर बर कर? आय? ना लइका मन बर चड्डी हे, ना कुर्ता हे, ना कमीज हे, बस पियई बूता हे। अरे ऑर्डर दे डरे हों, वहाँ नागपुर से आथे ना, बंडल आथे, तोर बर साड़ी तक आथे, तीन चार बंडल मंगा दे हों तोर बर साड़ी। दारू पिए ले फुर्सत रहिबे त तो मोर बर साड़ी आही। अरे आवत हे, एक मुश्त ले दूहूँ रे डौकी, अभी मोला पइसा दे पिए बर। का दो? 50 रुपया दे। 50 रुपया दो? हाँ, 50 रुपया दे, जल्दी दे। बस मोला खसखस ल धरा। अरे पइसा दे बोल दे, मतलब दे, मोर दिमाग ला खराब झन कर, जल्दी से मोला पइसा दे। नहीं हे मोर पइसा। नहीं, नहीं, पइसा दे। नहीं हे, कहि दो ना, नहीं हे मोर पे पइसा। ए, मैं भगवान कसम, एक दो लौड़ी हकन दूं, दे के की दो, पइसा दे, सीधा दे। 50 रुपया दे, मतलब दे, जल्दी दे। चोरालू का। दे बोले थे ना, समझ नहीं आते, दे दे पइसा दे। कुछ भी हो जाए, नहीं तो मोर दिमाग अंते तंते हो जाए। चल, दे ला, जल्दी दे, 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 पइसा दे। ला। दे ला, दे ला, पइसा ला। पइसा दे, जल्दी दे, दे। अउ घर में कुकरी साग रांध के रखे रहेगा। नहीं फेर नहीं रांधेस ना, ते तोर मैं धनिया बो दूहूँ, बतला देहूँ। दे 50 रुपया दे। ए ले 50 रुपया धर। हाँ। जा, पी लेबे। अरे हाँ, पीऊंगा, किसके लिए कमा रहे हो रे डौकी? 10, 20, 30, 40, 50। अउ घर में कुकरी साग मसलहा रांधना, मसलहा रांध के रखना, ठीक है? हाँ, आबे, आबे, खाबे। अरे हाँ, खाहूँ रे, खाहूँ। रांधा, हाँ, लाबे। हाँ, तो नहीं रांधेस ना, फेर देख ले रहा तो यहाँ। तो जा, तो भागे मत भाग। मौसम एकदम सुहाना हे, दारू पी के अतका मन लगत हे, भगवान कसम का बताया जाए। अरे एक आध झिन तो कम से कम मुर्गा फंस जातिस। Oh, no, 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 no. दारू पी के मन लगत हे। अरे एको झिन तो आ जाए, कम से कम आधा के कम से कम जुगाड़ हो जाए तो नरी तर जातिस। चल यार, एक आध झन दोस्त यार मिल लेतिस, धरे बर तो यहाँ 50 रुपया डौकी के ले झगरा लड़ के ले डरे हों, लेकिन 50 रुपया में पौवा नहीं आए। 30 रुपया एक आध झन मिलइया संगवारी मिल जातिस ना, ते उकरे सन महूँ तर जातेंव। चल, चलना चाहिए, एक आध झन मिल तो जातिस। डे, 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 डे। अरे जयराम भैया। जयराम भैया, जयराम, जयराम, जयराम। कैसे बैठे? बैठ, बैठ, बैठ। अरे कैसे बैठे हस यार? अब ये तो ठलहा बैठे हों, मौसम के देखत हस। मौसम तो एकदम सुहाना लगत हे भैया। अरे, मौसम में लगत हे सुहाना। हाँ। एक आध पौवा के जुगाड़ अगर हो जातिस, ऐसे कहिके मैं बैठे हों कि कोनो लाय देतिस, पीते हों, मोरो मन तर जातिस कहिके, मौसम को तो देखते हस भैया। मंगाते ते पीते जी। अब पैसा मैं नहीं रखे हों भैया। अब का करबे भैया, पिए के तो मोरो इच्छा हे, लेकिन मोर कर 50 रुपया हे, 50 रुपया में तो पौवा नहीं आए भैया। ते धरे हस एक आध कन ते चल मिला ले। मैं 30 रुपया रखे हों। वो तो आ जाही त। तो 80 रुपया होत हे भाई। हाँ। देख बताओ फोरत हों मैं। हाँ। मैं आधा ले हों, अब ते 50 मिलाए, मैं 30 मिलाए हों, तो ते कहिबे मैं ज्यादा ले हों तो मैं नहीं दूँ। एक कन ज्यादा नहीं दे हाँ, नहीं तो, इतकी कन ज्यादा नहीं दो, इतकी कन। मैं 30 रुपया में आधा ले हंव, आधा ले इतकी कन जादा नहीं। अरे अतरी कन एक कन नहीं दे देस भाई। भगवान कसम मैं उससे पैसा नहीं मिला, मैं दादा मैं उसका काम नहीं करूँगा। मैं ओकर पिए के मन लगत हे भैया, तैं नहीं तो कोनो अउ आ जाए। 30 रुपया मैं रखे हंव, 50 कोनो कति लाऊं, जुगाड़ हो जाए। 80 रुपया मिलत हे ना। एक कन तो चुचवा देबे, हाँ, जादे, एक कन चुचवा देबे जी। देख, तोर मोर मया हे भाई। हाँ। दारू चीज मैं इसना काम नहीं करंव मैं। मैं आधा ले, आधा, आधा, आधा बस। वो कइसनो भी करके बराबर करी। ऐसे का? अभी तुरंत दे पैसा, मैं तुरंत दौड़त लेके आऊँ। देख, जल्दी लाबे भाई। अभी तुरंत लेके आ जा, मैं बैठे हूँ वहीं, कतका दिन कोनो आए हो दे, मैं जाऊँ। हाँ। ये ले, 50 रुपया हे, जा जल्दी से लाबे जा तो। चखना के तोर नाम आ, वहाँ ले उधारी लेके आ। ओहू मोरेच नाम में रही यार। मैं 30 रुपया बस रखे हूँ। तो वैसन में मोला ज्यादा पड़ गे जी। मैं आधे ले हूँ, तो वो आधे ले। अउ चखना डिस्पोजल गिलास बर यार। तो 10 रुपया तोर नाम उधारी लेके आ, दिही तब ठीक हे, नहीं दिही तब ठीक हे। ले जा, जल्दी मैं जा। जा, तुरंत जल्दी। लेके आ। हाँ, हाँ, हाँ। अरे ला ना यार, दिमाग खराब हो गे। ले, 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 कतिक जान लगाथस। ले, ले, रुक जा, रुक जा। दारू पियथन मतलब ढंग से पीबो भाई। धर, धर, ले। सुन, एक बात हे भाई। ओए। उधारी तोर नाम नहीं दिस निपोर। ऐसे का? 700 रुपया कर्जा हे कथे। आय? 700 कर्जा हे, पहले को का पता ओखर मत हो, ऐसे कैसे? कौन? वो दुकान वाला। अरे वो साले को जाके अभी चमका, तुम साले खाए, आज तक के खाए, उसको हम दिए नहीं, तो उसका खा क्या बिगाड़ लेंगे? अरे इसने मैं ले चल। नाव से घर ले अपन बिना तो है ही है दादा। हाँ, हाँ। नून लेके आ। चल भाई, काम चलाता हूँ। चल भाई। ठीक है। हाँ, चल भाई। चल बना, बना। कोई बात नहीं भाई, पानी नहीं लास यार, पानी ला ना यार, जल्दी से लेके आ यार, जाओ बोरिंग ले पानी ला ले, ला भाई ला। साले गलत कर करना है। ला, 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 चला बेटा। चल बना भाई। हाँ, चल बना। रुक ना यार, धोन तो दे गिलास मन ला यार। जल्दी कर दे, धोए के का काम है, उसको तो हमको पीना के दारू। अरे पीना तिहल पगला धोए जाथे। चल बना भाई, बना। दोनों बना, हाँ भाई। हाँ, ले ना, कैसे? एक ही मतलब है। बड़े अच्छे यार। नहीं, नहीं, ऐसे इज्जत करे सीखे हैं। No, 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 no. ज्यादा जात है। नहीं, नहीं, ज्यादा जात है। अरे तो सुते देखा ना, उसने कहा तो दादा, बराबर है पूरा। अरे नहीं, नहीं, बराबर है पूरा। नहीं, ओला मैं पीहूँ। वो डहन के मैं पीहूँ। अरे हाँ, ज्यादा ये नहीं है, बराबर है पूरा। बराबर, बराबर बना। बराबर दिखा थे पूरा के। कोनो तेरे कुछ वाले तो बराबर है। नहीं यार, वो ज्यादा है यार। मैं जानत रहा, यही नाव लेके। हाँ। बस ये पूरा। वो ज्यादा अब तो है। नाप के पिया, बराबर पिया कहे, बराबर। ठीक है। ये देख, ये देख, ये देख। दिखा दे, हम देखा। ओतका तक पहिले नहीं गिलास नहीं आता था। अरे। वहाँ तक वो दारू नहीं, एक तो वो दारू है वो। तो ले तक खुसेरा। No, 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 no. चल ना। चल ना। ठीक। ओ, जा, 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 जा। थोड़ा ज्यादा है, मत सुनाओ। नहीं, मैं बता हाँ, मैं देखा तो बेटा। हाँ, मैं कैसे जान डरे हो? हाँ। अब बराबर। हाँ, चल, ठीक है। अब बराबर है, ठीक है? हाँ। ये देख। हाँ। मैं ज्यादा, ये ना, ऐसे है। ओ दो, दो, ओ दो, दो। दे, दे, देख, देख। हाँ। हाँ, चल, ठीक। ये तोरे है, ये है मोरे। हाँ, चल यार। नून का, ये में रखो, कते में रखो? ओला, हाँ? तोर मुड़ी में रख, खाथन जगह रख ना बे। ले चल, ठीक है। आगू में रख भैया। ये ले, ले। हमर दारू का। जा, ते गवा दे, ते हम का करन बेटा, जा, जा। हाँ। मोर 30 रुपया कौन दे है? मैं का जानूं, मोर दारू ते गवास ना। अरे तो मैं जान के नहीं गवा है भाई, तोर 30 रुपया दारू रहे तो 50 रुपया के दारू ते पर आ रहा है, आधा आधा पीबो भी कह रहे थे पूरा। भैया ते गवा देते, मैं नहीं पीऊंगा, तानू हूँ आधा की दे, ते जा रे बेटा, हम जात हन घर, समझ गए? धो ले, सेंट आई रे, धो ले, धो ले। पीबे करियो, मैं कैसे पी ले, पी ले, पी ले। एमा के कुछ आधा पीहो, ओकर बाद तो फिर बराबर हो जाए। हाँ, हाँ, पी ले, पी ले। तोर कम दोस्ती नहीं करना दादा, 20-30 के चक्कर में। अरे, पी ले, पी ले, पी ले। तो दारू कमाई, तो दारू के जबरदस्ती के चक्कर में। जल्दी कर यार। जल्दी कर बेटा। जल्दी कर यार, नाटक मत कर यार, तू आधा पी ले, घोल, घोल ले, घोल ले। सेंट तो हो आही तोला। आबेच करिही। ले, पी ले, पी ले। चल, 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 जल्दी उठ रे भाई। हाँ। चल, हो गे भाई, नून नमक चाट ले, चाट ले। नशा चढ़ी से, अरे, कहाँ से? नशा चढ़ी। हैं? अरे, दिखा रस पिया, दिखा। चल, चल, उठ तो, उठ तो। कुछ नशा नहीं चढ़िस, तैं पूरा मोर नशा उतार दिया, तैं पूरा। पहले मैं वो पी डारे रहे हूँ, 30 रुपए के चक्कर में आऊँ मैं, आधा तो पी हूँ, थोड़ा हो है ऐसे कहीं। अच्छा। लेकिन पूरा पी दिया। हाँ, चल, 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 पटका, पटका दे। ने साले मोर डौकी मोला साले दुहन दे दे। चल, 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 चल। चल, पता तो। हाँ, साले, हमको आड़ू पाड़ू समझता है तू? हैं? आधा पीऊंगा, टेम धर के लाऊंगा। ले अब, ले, पी, चघिस, आखिर पियस नहीं बेटा, शीशी ल धो के। अरे, तोर से अकलमंद हों रे बुद्धू। डैडे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी हो। हमर MS studio Shelar ला लाइक करव, सब्सक्राइब करव और शेयर करव। जय हिंद, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी हो। मैं दूजेलाल निषाद उर्फ ढोल ढोल। मैं सबसे देशवासी मन से निवेदन करत हों, भारत के जतना भी नागरिक हे, छोटे से लेकर बड़े तक, वे वैक्सीन लगाना जरूरी हे। लगात जाहू अउ ये कोरोना वायरस ला देश से भगात जाहू, तभे हम सुरक्षित रहिबो। जय हिंद, जय भारत।